दाई, का नाम हे, कहाँ ला हस? हाँ? बहरा। बहरा, कोन जिला म आथे हा? बेमेतरा जिला। एती आ ना, बने गोठिया ना वो। कब के आहस राम कथा सुने ला वो? कब के आहस, कब के? काली के आहस। कइसे लगथे राम कथा सुनथस त? बने लागथे, का लागथे? हाँ, मीठ मीठ लगथे कि करू करू लगथे? मीठ लगथे। मीठ लागथे। कते मीठ? बहुत लागथे। हाँ? मीठ। गुड़ सही कि शक्कर सही? गुड़ शक्कर। बिकट खुश लगत हस दाई ते हा। कइसे? हाँ, गाँव आए हैं दादा। हाँ, गाँव शहर में हस कि खुश लगत हस। हाँ, हाँ। अच्छा, के घांव होगे तोर रायपुर आवत? पहली बार आए। अरे, तभे खुश हे दाई हा भैया, पहली बार रायपुर आथे। देख सकथो दाई खुशी ला भाई। राम कथा सुने ला हे ओतना ज्यादा खुश, लेकिन रायपुर आहे तेखर खुशी शहर। का का देखे दाई रे यहाँ त रायपुर में? का देखो, देखे ला हे ना दे। नहीं, अउ का का देखे हस यहाँ? ते कई साल से सुनत हस राम कथा? कत्ते? दाई लजावत हे भाई। ले ते बोल दीदी, ले ते बोल, कहाँ ले, कहाँ ला ते बोलो। भाई रायपुर ले। अच्छा, के साल होगे तुमन ला राम कथा सुनत हे बागेश्वर धाम सरकार के? हम इही दरी सुने हन अभी। अच्छा, का अच्छा लगथे एकर? अब नहीं जानन भाई, आज आवत हन पहली बार। पहली बार आत हो? टीवी में देखथो? अच्छा, ये दिव्य दरबार घलोक लगाथे, एला जानथो? नहीं जानन। नहीं जानो का? अच्छा, चलो ठीक है, बढ़िया, ले सुनो, ठीक है। देखो भाई, ये मन हा, दाई मन सन हमन गोठ बात करे कोशिश करे ना, दाई अउ बोलही त अउ बोलबे दाई। दाई, दाई। देखे बर के बोल दाई। बोल। रायपुर आए हैं देखे बर, अउ का? अच्छा, हाँ। अउ शिव महापुराण होइस त आ रहेस कि नहीं? नहीं आ रहे। काबर? नहीं लाइस का तोला? बोल ले, बोल ले, बने बोल। बने बोल, बने, बने बोल। एक आध ठन भजन सुना संगवारी मन। एक आध ठन। पुलिस चपरासी में ऐसे पकड़थे। काला? पुलिस चपरासी भाई। हाँ, हाँ, नहीं, नहीं, हम पुलिस चपरासी वाला वैसे तरह के का, इसे के, अब कौआ नहीं है, हम पहली बार आवत हन। अच्छा। हम ऐसने नहीं जाना। अच्छा, शहर में नहीं आहो? हाँ, शहर नहीं आए। अच्छा। हम भाई मन इहाँ रहिथे। तो बहरा रहिथे ना, बहरा नहीं आए हैं। नहीं, नहीं, तो कैसे लगत यहाँ आत तब? बने हैं। ऐसन टाइप के माहौल कहाँ देखे रहे? कोई महसूस नहीं देखे भैया। पहली बार देखा? पहली बार आए, मैं सुरता में नहीं देखे हूँ। अच्छा। हाँ, मोर चुंदी पाक में कोनो में दुनिया में नहीं गया हूँ कहीं देखे बर। मोर भाई भौजी मन के ना आए हूँ। शहर में आए में डर लगथे का? हाँ, गेच नहीं हो कभू। हाँ। ये भतीजी ने। अच्छा। हाँ। जी, का नाम है? नहीं, नहीं, मैं कहाँ ला हो, का नाम है? मठपुरैना। हाँ। अरुण शर्मा। जी। राम कथा कतेक साल होगे सुनत? राम कथा ऐसे छोटे छोटे कथा सुनत हूँ जो, ये बहुत पहली बार है यहाँ, और अच्छा भव्य है। बढ़िया लगत है। हाँ, बहुत बढ़िया है, व्यवस्था भी बढ़िया है। और ऐसना कथा हमारे रायपुर में पहली बार होत हवे। एकर पहली वो यहाँ होत रहिस, का कहिथे, दादाबाड़ी में लीला वीला वो देखत रहेन हमन छोटे छोटे रहेन त। अउ ओकर बाद ये पहली ये होत हवे। हाँ। पहले रामलीला होय दादाबाड़ी में, अउ कृष्ण लीला होय, तो वहाँ देखे बर जान हमन। बावन पारा ले, एक्चुअल घर आय मोर पुराना बावन पारा। त उहाँ ले हमन जान रेंगत, छोटे छोटे रहन त। अउ अभी ये पहली बार, कल भी आ रहे हों, कल अतका आदमी नहीं रहिसे, आज अब बढ़त हावे मोर। जी, धन्यवाद। हाँ। तो यहाँ पहली बार होवत हे बागेश्वर धाम सरकार के श्री राम कथा दिव्य दरबार, और पहली बार छत्तीसगढ़ में आए हे और बढ़िया बीच बीच में छत्तीसगढ़ी घलोक बोलत रहिथे ओमन ह भाई। अच्छा लगत हे, ताकि हमर छत्तीसगढ़ के लोगन मन अपन भाषा ला घलोक यहाँ महाराज जी के मुखारविंद से सुनत हे। देखत रहो मोर मितान चैनल। जय श्री राम।